महाराणी भटियाणी माता रे छावलिया रे मांयने भेंट करिया, नखत बना री कीर्ति रे मांयने भेंट करिया। धूणे रो धणी मनोकामना पूरी करे, अन्न धन भंडार भरे। बोलिए सिद्धराम सोलंकी महाराज की। आछो रम करो समावणो। जठे आलम दुनिया आवे वो, हे जठे हे सिद्धां रो बिराजणो। बीरा म्हारा पृथ्वी परचा परवाड़े। ऊंची रे ढाणी ऊदड़ी, ऊंची रे ढाणी ऊदड़ी रे जठे नखत रो जुगां रा आवे रे जातरी। हे धणी अटक्यो सवारे काम। भक्त लोग नखत बना ने याद करे के धोरां रे वाली धरती बना, बना, अरे काली रे नागण डोले वा तू दलिए धोरां में। अरे काली नागण डोले अरे भुज में करणावर डूंगरी बांधगी रे बना। अरे भुज में करणावर डूंगरी बांधगी रे। क्या बात है, क्या बात है। बोलो श्री श्री कृष्ण की। अरे दुखड़ा मिटी जावे मामा। बना संगत कोयनी रेवे मामा। अरे धोरां री धरती रे नखत री देवता रे बना। अरे उजळोड़ी धरती रे नखत री देवता रे। यो भाई, यो, यो भाई, यो। क्या बात है। क्या बात है। ऊबोड़ा। धणी ऊबोड़ा यार रामा, पिछुड़ा रखायोड़ा। अरे ऊबोड़ा यार रामा। अरे सरपा रखायोड़ा रे देवर आवसी रे अपना। अरे सरपा रखायोड़ा रे देवर रे आवसी रे। यो भाई। अरे धोराई धरती रे नखत देवता रे बना। अरे उजळोड़ी धरती रे सिद्ध देवता रे। क्या बात है। जय हो, जय हो। आडी चाले, टेढ़ी चाले, आडी चाले, टेढ़ी चाले, आडी चाले, टेढ़ी चाले। बना तीखो डंक लगावे, आडी चाले, टेढ़ी चाले। अरे तीखो डंक लगावे। अरे तेरे तो फैलावे सारे डील मेरे बना। अरे बिसड़ो फैलावे सारे डील मेरे। क्या बात है, जियो। अरे संगत कोई नहीं देवे। अरे धोराई धरती रे नखती देवता रे बना। अरे उजळी धरती रे सिद्ध देवता रे। अमर जो भैया। क्या बात है, यो। क्या बात है, एक बार एक जी वास्ते बहुत बहुत धन्यवाद, ताली बजा स्वागत करें। बोलो श्री श्री नखत बना की। ये भाई यो। क्या बात है। यो। हाँ। हरि वास्ते एक बार सभी भक्ता ताली बजार बड़े भाव से स्वागत करें। बोले श्री श्री नखत बना की जय हो। प्रेम। अरे सुरता भाई। यो भाई, यो। और प्रेम भाई, और सूरज भाई, एक छोटी सी बात, बस एक छावनी है, म्हारे पुरखाराम, थे भी आओ, क्या बात है। हाँ, म्हारी भी याद है, जरूरी है नी। एक बार साथ में दोनों हाथ में अपना बड़ी आस्था से जयकारा लगाएं, जो जो नखत बना के परम भक्त है, दोनों हाथ बड़ी आस्था। बोलो श्री श्री नखत बना की, बोलो सच्चे दरबार की। क्या बात है। एक छोटी सी हाजरी, क्या बात है। हाँ, लगाणी पड़ी भाई। हाँ, कदी कदी बारी आवे ना, बूढ़ री बारी आवे, बूढ़ री लाज न पड़े। आज घरों घर काम रहा भैया, क्या बात है। बोलो श्री श्री। जय हो, जय हो। यो भाई यो। क्या बात है। कर जोड़ सदा, अर खिमजी रे माकड़ केवे। और अरे वचन निभाओ रे पेलड़ा रे धणी म्हारा। अरे वचन निभाओ रे पेलड़ा रे। अरे भगत बना जावे जरा। और आज की भजन संध्या एक श्याम रानी भटियाणी माजीसा महाराज के नाम जागरण लाग रहे देसोसर गांव। आयोजित करता मेघाराम जी राणा, गांव देसोसर। आज माता रानी री हाजरी, जिता भी दूर दराज, जिता भी गांव रा जागीरदार, जिता भी भाई सैण बंधु, जिता भी मित्र मंडली और जिता भी संगीतकार पधारियोड़ा है, आज ई जागरण मायने, ई भजन संध्या मायने मेघाराम जी राणा की और तरफ से हार्दिक शुभकामनाएं। एक बार सभी भक्त जो जो ई जागरण में पधारियोड़ा दोनों हाथ उठार बना बड़ी आस्था जयकार लगानी है। जो जो भक्त विराजमान है, एक बार सिर्फ, क्या बात है। तार जी, और थारो कैमरो कठी घुमाओ कनी बैठे बाबा। ए हगळा रीसाण हो के म्हारा महाराज फोटो लाई कोनी। फोटो खंचिया ही एक दिन ठाई को पड़े नी। हाँ, एक बार स्वागत दोनों हाथ उठा अपना बढ़िया स्टोर बेकार। बोलो श्री श्री नखत बना की, बोलो श्री श्याम की। और ई जागरण मायने सब लाडेसर बाल कलाकार हरी बीकानेर, जो कि बहुत ही सुरीली आवाज और बहुत ही राजस्थान रे मायने सबारे दिल में चावतो कलाकार। और अणा लाग्या केवे नी, हिंदी में बोले जगह उभरता सितारा कलाकार। एक बार हरी बीकानेर के लिए सभी भक्त बढ़िया दोनों ताली बजा अपना बड़े भाव। क्या बात है, वाह हरी, बात केवे खरी। अरे नखत बना ने दावे रे, बालूड़े ने, बालूड़े ने दावे जरा। अरे दुखीड़ा मिट जावे वो। और आज री साउंड री बहुत ही व्यवस्था, गुरु कृपा डीजे साउंड सिंध गुरु, ऑपरेटिंग करता भाई ताराचंद जी सोनी, यूट्यूब चैनल गुरु कृपा साउंड सिंध गुरु ताराचंद सोनी। आज रो जागरण आप लाइव वीडियो में देखोला। और देसोसर गांव रो भजन संध्या माता रानी के नाम री और आयोजित करता मेघाराम जी राणा समस्त परिवार। हाँ, बिल्कुल, बिल्कुल। और गायक कलाकार बहुत आज दूर दराज संगीत कलाकार पधारियोड़ा, म्हारी तो बस हाजरी है। और विशेष म्हारे आशीर्वाद सर्वज्ञ सीताराम जी पंचारिया और आपके बीच में हाजरी गायक संपत उपाध्याय, गांव मुंजासर, रेवे सिवाई बस्ती गंगाशहर बीकानेर। और जितना भी म्हारे मेन मुलाकात वाला विशेष कलाकार म्हारे दीपाराम जी बूढ़ा निवासी, क्या बात है। और रामलाल जी सुथार बहुत सुरीला कलाकार है। और जितना भी संगीत प्रेमी जितना भी पधारियोड़ा, आपने बहुत बहुत धन्यवाद है। सलमान भाई, प्रिंस भाई, अठीन म्हारे ऑर्गन बजा रिया है, आंरो भी बहुत बहुत धन्यवाद है। सुंदर भाई सैन, बस आज तो हाको भारी है। अरे उजळोड़ी धरती रो रे नखती देवता रे धणी म्हारा। सभी बड़े भाव सूं दोनों हाथ उठा आस्था जयकार लगानी। जो जो नखत बना को मानते हैं, जो माता रानी भटियाणी माता को मानते हैं, जो अपने इष्ट को मानते हैं, बड़ी आस्था के साथ बोलो श्री श्री नखत बना की, बोलो माजीसा महाराज की, गुरु खेतेश्वर भगवान की। बोलो विश्वकर्मा भगवान की। आज बहुत बड़ो दिन है, गुरु विश्वकर्मा जी महाराज री जयंती है। और आप जितना